अभिमन्यु मूवीज देखण आले भाई सारे दर्शकां ने पवन मलिक मोखरा की हाथ जोड़कर राम राम और नमस्ते। पहले तो मैं न्यू बताऊंगा भाई, वीडियो ने कर दो शेयर, क्योंकि गौ माता के दर्शन कराणे वाला हूँ और गौ माता भी एक ते एक बढ़िया। न्यू कह सको हो कामधेनु गांव के दर्शन कराऊंगा और एक नहीं लगती 10 गायां के। आ जा भाई, मैं सबतै पहले तो इस बाछे ने देख लो, यो रहा बछिया है या, इसने देखो, अर या है इसकी माता। अर गौ माता या री भाई, ध्यान तै देखा भाई इस गौ माता ने। इस गौ माता का मालिक कौन है सुमित? हिमांशु की है या गा? हिमांशु मैम की है या गा? सुमित, उरा ने आ जा भीतर ने। दिखाइए भाई, गाय ने कति नजदीक तै सुथरी ढाल है, नजदीक तै दिखा। राम राम भाई। राम राम भाई। ले रहा है के, जीत्या भी है के? हाँ, अपना बाछड़ा फर्स्ट आया है। क्या में, के मतलब? 1 साल वाले बाछड़िया में। फर्स्ट आया है। हाँ। के इनाम मिला? 11,000 रुपये। 11,000 रुपये। हाँ। अच्छा, या आज मेरे तै गौवा की जानकारी दोगे, आप भी गौ फार्म कर रहे हो, उड़े गौशाला कर रहे हो, या हिमांशु की गाय में माला की कितना दूध काढ़्या? या साहिवाल उसमें लग रही है, साहिवाल गाय है, इसने सुबह 9 किलो दूध निकाला है। सुबह एक टाइम का? हाँ, शाम को खाली कर दी थी। हाँ। और उसके 12 घंटे बाद इसने 9 किलो दूध निकाला है। अच्छा, अब लाइव मिल्किंग होने वाली है? हाँ, इसकी 6:30, 6:45 बजे चालू हो जाएगी। 6:30, 7 बजे? हाँ। चालू हो जाएगी। हाँ। Live milking. हाँ। ठीक है, दूसरी गां बता, यानी कि लगभग 17 से 18 किलो दूध इस गां का है। 20 किलो दूध निकालेगी गाय। 20 किलो? हाँ। भाई राम राम। राम राम भाई। या गां दिखाओ भाई, या गौ माता ये किसकी है? या अपनी है भाई। आप कहाँ से हो? भैणी भैरो से। भैणी भैरो। अच्छा, कितना दूध दिया रे घरां? घरां दिया करे यार 14 प्लस। 14 प्लस। आड़े कितना काढ़्या है? आड़े तो 5.5 काढ़्या है तो। एक टाइम का? एक टाइम। प्योर देसी है? प्योर देसी। कति प्योर? प्योर जमा। के खवा रहे घरां? शुद्ध हरियाणा। शुद्ध हरियाणा। जमा, एक तो हरियाणा हो है या शुद्ध हरियाणा। क्या खवा रहे हो घरां? बस देसी खान। वो है जो नॉर्मल अपने सारे डांगर खाऊं ना। नॉर्मल तो। ये है इसका ये बच्चा। अच्छा। आजा भाई, और आगा आजा। इब या गौ माता देखो भाई, या किसकी है सुमित? आपकी है। कितना दूध दिया? दूध भाई को है 7 किलो 900। एक टाइम का 7,900 था। अच्छा, कौन सा गाम का तू? कापड़ों का। के खवा रे भाई इसते, कौन सी नस्ल है? या देसी भी हो। प्योर देसी, प्योर देसी। और एक टाइम का मतलब लगभग 10 किलो दूध काढ़ रही है, 8 किलो। 8 किलो। 8 किलो दूध काढ़ रही है। अब मिल्किंग किस टाइम की है इसकी? थोड़ा नजदीक चाल के दिखा इस गां ने, बड़ा सुथरी ढाल दिखा। ये देखो भाई, प्योर देसी कत्ती प्योर। न्यू बना माड़ी नजदीक नजदीक जाके वीडियो बनाया कर भी। ये देख भाई कत्ती प्योर। आ जा भाई, आगे ले आई, आगे ले आओ, उरली साइड आ जाओ, उरली साइड आ जाओ भाई, गौ माता की जानकारी ले लें। राम राम भैया। राम राम भाई। या गौ माता किसकी, तेरी है? हाँ जी। कड़े तै आ रहा है? नाडा हिसार से जी। नाडा, वाह भाई। हरियाणा प्रदेश के स्टार कबड्डी खिलाड़ी खुशबू नाडा आपके ही गांव से थी। हाँ जी। तो या गौ माता कितने दूध की है? ये है जी 19 लीटर की जी। सुबह जो मिल्किंग करी, कितना काढ़ा था? सुबह काढ़े थी 6 किलो 540 ग्राम। अच्छा, प्योर देसी है? प्योर देसी है, हीट में आ रही है। कै बे ब्यारी है? ये सातवें ब्यारी है। और इसके बच्चे, बच्चे? बच्चे एक जीतू भाई के पास है, नस्ल संवर्धन के लिए। दिखाइए रे इसकी दाऊं, नीचे तै थण वण दाऊं, दिखा भाई इसकी ओड़ी ने। और ये दो बार की चैंपियन है करनाल एनटीआई, एक बार ब्यूटी शो में, एक बार मिल्किंग में। अच्छा, आपने मोल ली थी या पहले से? नहीं, अपने घर पे ही है। घर की थी? हाँ, घर की। चलो, सही है भाई, रे, छोना ठाओ इसके। यार, ये भी अपनी है, ये किन्नर गांव से है। किन्नर गांव से? हाँ, सारा है थारा? हाँ, सारा है किलोमीटर। हाँ, हाँ। ये किन्नर गांव से है, ये इसके बीच में हम्प नी है, सींगों के पोल, इसलिए ये भैरव जी। अच्छा, अच्छा। इसमें 18 लीटर दूध तैयार था घर पे। 18 लीटर? हाँ। सही देसी? हाँ, और सही देसी है, बस ये पोल की वजह से बाहर होगी। अच्छा, उसमें क्या लग गया मतलब? उड़े दिखा गौ। किसमें? क्यों, मतलब क्या है वो? वो देसी भाई, प्योर सींग दिखाइए और एक बार प्योर, सींगा बीच में। प्योर हरियाणा देसी का कहते, पोल होता बीच में। अच्छा, इसका पोल कोन्या? हाँ, इसके पोल नहीं था। ओहो। ये इसकी वजह से कैंसिल हो गई। आगे आइए भाई, ये गौ माता दिखा भाई, बैठी है ना, दिखा ठाव क्यों भाई, दुखी ना करे वीडियो के चक्कर में, बेशक खड़ी बैठी रहने दे गौ माता ने। तेरी है या गौ माता? हाँ भाई। क्या नाम है तेरा? प्रमोद शर्मा। प्रमोद शर्मा जी, कहाँ से हो आप? गांव मुहाना, डिस्ट्रिक्ट जींद, तहसील सफीदों। जी। जी। कितने दूध की है यार? मैं तो 18-20 की है भाई। गऊ ना दिखा भाई, गऊ ना दिखाओ। पूरा काढ़ रही है 14 ज्यादा। 14 ज्यादा काढ़, घरा 20 किलो काढ़ दो। हाँ। अच्छा रे, कितनी, कै बे ब्याली? दूसरा है। और दूसरे ले रही। बेचे बेचे भी है ना? ना भाई। कोई मोल नहीं? नहीं। हाँ होगा कोई। आंदे भी कोनी, बेचते भी कोनी। वो बेचे तो कह के बेचे? ना बेचते। आइडिया तो दे दे। ना बेचते ही कोनी। कोना बेचे? ना। दूध पियो? हाँ। दूध पियो? हाँ। या परली, या गौ माता किसकी है यार? उस भाई की, परला। आजा भाई, आजा भाई नंदानियो। नंदाणा की गौ माता तो मन्ने एक और भी दिखाई दो, 20 किलो की। राम राम भाई साहब, राम राम भाई। कौन का नंदाणे का? मेरा गांव फरमाणा है, नंदाणा फरमाणा में फर्क कोई है नहीं। एक बात सै, गवांड थारा, या है तेरी? या नंदाणा तो है, अपना साथी भाई है। अच्छा, कितना दूध की है या? गाय है। नजदीक तै दिखा भाई, न्यू हंडा मत ना फोन ने। मतलब, या 13-14 किलो दूध की गाय। 13-14 किलो की है। हाँ। नंदाणा में मैंने एक गौ माता दिखाई थी। हाँ। 20 किलो दूध की गौ माता थी वो। हाँ, जो बहुत महंगी बिकी थी। वो 5,51,000 की। हाँ। वो आप बेची गया, वो तो कत्ती हाथ जोड़ जोड़ ले गया था। हाँ, हाँ। 20 किलो दूध की। वा पर यार। या इस गाय की बाछड़ी है। कितने दिन की होली यार? या होगी 12-13 महीने की। भाई, 12-13 महीने की। ये अपनी कैटेगरी में फर्स्ट आई आज। आज? हाँ। वाह भाई, इनाम जीत रही है। इनाम जीत रही है। लाल फूल, 11,000 रुपये। और या भाई? या गाय अपनी है भाई साहब। फरमाणिये की। हाँ। तो के इसका के दूध दाद है, कितना के है? इसका 15-16 किलो दूध है भाई साहब। 15-16 किलो? हाँ। हाल फिलहाल? हाल फिलहाल है, सुबह खाली, शाम ने खाली हुई थी। सुबह तो इसने दिया था 6 किलो। ठीक है, और मतलब घर का लाओ और जे काल जो आड़े काढ़्या है वो इसका मतलब 16 साला करीब मान लो। 16 साला। हाँ। अच्छा, लगभग गाम में जब तू काढ़े है तो 18-18 किलो दे दे है। हाँ। आराम से। बिल्कुल। बेचे भी? ना भाई साहब। लाग गए होंगे काम? खूब। कितने के लगा? रुपये लास्ट के लाग लिए गए? 1.5 लाख रुपये। 1.5 लाख लिया, लेंदा नहीं। ना। वो सूधी है का? घणी सूधी है। आप तो इस खातर नए हो, किते का हाथ फेर लो, कोई कुछ नहीं कहेगा। ओके, ओके। हाँ, मतलब, चाहे कोई भी है, आप ओपरा पराया। दिखाइए भाई, न्यू ना चाहिए। आप लाओ, किते का लाओ, मतलब ये नहीं कि मन्ने मन्ने लवावे। कति सूधी गां है। देख लो आप। लो भाई, देख लो, 1.5 लाख रुपया इसको लाग लिया। और देनी कोन्या भाई। कम से कम 18 किलो दूध की है या गौ माता, देख लो। और ये सारे ये इसके पीछे मान लो बछड़ा बैठा है, 20-21 दिन का हो गया। आज बछड़ा दिखाइए भाई। दिखा, नजदीक तो दिखा। ये भी एक ब्रीड का, मतलब ये चीज भी देखने की है। ये अपने खरकड़े में रुद्रनाथ खागड़ है, गोलू भाई के पास, उसका बेटा है। आज 21वें दिन में आई हो। तो इसकी भी क्वालिटी देखण वाली है कि भाई इस गां ने के पैदा करया। बिल्कुल। जब ये आगे जाके ना बंस बेल चल है। फूल है, बछड़ा है, देख। हाँ, जी। ये चीज नोट करण की हो है। आ जाओ भाई, कैमरामैन साथियों, आड़े से आ जाओ, ये काफी साथी और बैठे हैं। और जो फर्स्ट आओगा उसको क्या इनाम है? उसको पल्सर मोटरसाइकिल इनाम है। गौ माता को और बड़ा दर्जा दे दिया केडीएफए ने, के मतलब ये गाय पालनी है, सोचते भी नहीं होंगे। इतना बढ़िया इनाम, मतलब मुर्रा के बराबर में गौ माता ल्या दी हरियाणा को। हरियाणा ब्रीड पे इतना काम कर रहे हैं। ना भाई देखो, वो जब मैंने एक नंदाणा जो वीडियो बनाई थी ना गौ माता की, हाँ जी, हाँ। मैंने उस वीडियो का रिजल्ट देखा था, नीचे कमेंट देखे थे कि भाई इतनी बढ़िया कमेंट लिखे उन्होंने नीचे, भाई गौ माता को ऊंचे लेवल पर दिखाने के लिए भाई और दिखाओ और गौ माता पालो। गौ माता के पहले दिन 5.25 लाख मन्ने ला रखे थे भाई। थोड़ी ही कसर रहेगी। कसर वो मालका की रहेगी भाई, अपनी नहीं रही। अच्छा रे। जड़ 5.25 ला दिए, 25,000 को मान्य नहीं थे। फिर कति नाटगे थे? ना कति भी नाटगे, थोड़ी जीभ भी दाब गए थे, फिर अपना तो पूरा वो बताया भी नहीं था उन्होंने। जिसके भाग्य में हो ना भाई साहब, चाहे वो अन्न है, चाहे धन है, उसने मिलेगा। दाने दाने पे लिखा खाने वाला। सच्चाई है ये। सच्चाई बात है भाई। तो भाई वेट करो और इस वीडियो ने कर दो शेयर।